वो रिश्ता के का मतलब जवन जीते जी निभावल ना जा सके। जब तक सांस चल रहल बा तब तक केहू सोझे आंख देखल ना चाहत बा। जब आदमी घर में रह के सब संभालत रहेला तो केहू के ओकर मोल ना बुझाला। इंसान के कीमत ओकर रहते ना बल्कि ओकरे जाए के बाद पता चलेला। करे वाला कलेजा निकाल के दे दे तबो लोग ओकरे गलती ढूंढ लेला। जे कुछो ना करेला वो हमेशा बेचारा बनल रहेला। हाँ। सबसे ढेर सवाल वहीं पर उठेला जे सबके सहारा देला। ई तो उहे कहावत हो गई, खियावे वाला के जान निकल गई बाकी खवैया के स्वाद ना मिलल। जे करे वाला होला वो बस करेला, ओकर लगे कौनो बहाना ना होला। जे ना करे वाला होला वो खाली बेचारा बन के पूजात रहेला। करत करत केहू के दम निकल जाला तबो लोग पूछेला हमरे बिना कैला का। दुनिया के रीत ऐसन हो गई बा जवन पेड़ छाह देला लोग वहीं के जड़ काटे में लागल बा। अगर घर में केहू चुपचाप सबके बोझ ढो रहल बा तो ओकरे कंधा के सहारा बना। इतना करे के बादो जब जियत जी केहू हालो ना पूछे आ ओकर गैला के बाद घड़ियाली आंसू बहा के कौनो मतलब ना निकल।